हेलो, हाँ काली, ठीक सै बेटा? ए बेटी, मैं तो ठीक सूं, तम ठीक सो सारे? चोखा बेटा। आए, कै बै कर लिया मन्नै फोन। कद आवेगी? क्यां तै? हाँ, ये सारी छुट्टी चली जाएंगी, फेर आवेगी? मी की ढाल बाट देखण लाग री तेरी मैं। आए, मैं कहण लाग री फेर, तेरी भाभी ना कहवेगी तो के आवे कोनी तू? उसने कद कह्या तेरे तै? कदे कह्या हाण की? फेर उसकी के बाट देख्या करे बेटा तू? जी हूँ बतो मैं। ये फेर आप तो चलिए जावे बेबे, उसकी तो सारे छुट्टी है, पीर में भी छुट्टी है उसकी तो बेबे, सासरे में भी छुट्टी है, चाल अगली की। करम अगली के, ये तो अपने करम है बेटा। अगली ने अच्छे करम कर रखे होंगे, पीर में भी चौधर, अर बेबे सासरे में भी चौधर। ए, इब तो मन्नै लागै थोड़ी सी खिंडी उसकी चौधर। क्यूकर के? सुन लियो हूँ तो मैं थोड़ी बहुत। अर इब के ना गई है, ना, ना जाण का नाम लेंदी। हो री है लागै मन्नै उक्कड़ तुक्कड़ इब के भाभियां गैल उसकी। कितने एक दिन ओटेंगी बेबे भाभी भी। सारी हाण भाभियां पै हुक्म चलावेगी तो बेबे कितने एक दिन ओटेंगी। मन मर्जी का ल्याणा, मन मर्जी का, सारी उसे की चलणी चाहिए, पीर में भी, सासरे में भी। भाभियां की क्या गलती है बेबे? वो अपणे तो हिसाब ना लांदी। तू जब अपणे पीर में चलावे, तेरे भी ननद होंगी, उनकी ना चालण देंदी तू पीर में, कदे बुलांदी नी। हाँ, लागै इबका तो मन्नै, इबका कोन जाण का नाम लेंदी। फोन पर सुन ली कई बार कहंदी उसकी माँ तै, अक कोनी आंदी मैं, उल्टे बोलो तम। हाँ, जुकर मैं कहूँ हूँ कोनी करदे। भाभी भी उल्टा जवाब देण लाग गी। हाँ, मखा इब होया दर्द। सदा एक से नहीं रहा करदे बेटी सारे दिन। अर आदमी नै न्यो के रहणा चाहिए। पीर में पीर की ढाल चलाओ, सासरा में सासरे की ढाल चलाओ, जब घर बस्या करें हैं। अर या तो न्यू सोचा है, पीर में भी मेरी इतनी चालै अर सासरा में भी। कद लग ओटेगा कोई? हाँ, आड़े बेरा लाग जा है, आड़े मिल जाएंगे सारे कर्मां के फल। किसे नै कोनी मिले बेटा, सब नै मिल जाएंगे। अर आ जा तू, उसकी के बाट देखै है, जब मैं बुलाण लाग रही, तेरा भाई बुलाण लाग रहा, तेरा बाबू बुलाण लाग रहा। और सारी छोरी आ रही हैं गाल की, भरी चालै गाल बाळकां की, छोरियां की, जमा मौज हो रही है। और वा तेरी ढब्बण भी आ रही है, वा तेरे गैल पढ़्या करदी। हाँ, उसकी तो बेबे भाभी बहुत भाग आली है। और देख ले, वा तेरी ताई कद मरी थी, अर इसी राखेगी अपणी ननदां नै जमा सीधा तै, कोथली तै फोन करणा। फेटी थी मन्नै एक दिन वा जोहड़ पै। मखा बेटी ठीक सै, कद आएगी? हाँ, हो गया उसनै हफ्ता हारा आई नै बेबे। तो इसी सराहवै थी अपणी भाभी नै, वा भी बहू है बेबे, हैं? वा भी किसे की बेटी है, देख ले के भलाई ले रही है। उनका तो माँ बाबू कुछ भी कोनी उन छोरियां का, अर जमा एक भी चीज खातर निसारी नहीं रहण देंदी अपणी ननदां नै। जिसा आदमी होगा इसा तो बेटा कह्या जावेगा। और सारा गाम में सराहना ले रही है। और अरे बेबे, एक दिन ओड़ै चली गई मैं, परला पाना में, आ एक और वा पढ़्या करदी तेरे गैल, ए वा रामफल की, हाँ, थारे तै एक क्लास पाछै थी, हाँ, वा फेट गई बेबे। वा भी बेचारी कोनी दुखी हो रही सै, उसकी भी इसी भाभी है। भाई तो घणा कामल है उसका। और न्यू कह थी ताई, बोल्या मैं आ रही हूँ 4-5 दिन की, भाभी तो कदे कह्या नहीं करदी आ जा। अर जा रही है बोल्या भाभी तो, अर भाई नै बुला ली मैं, अक जा रही है चाल के नहीं तो बोल्या बोई। हाँ, आ जा बेबे इब। और our new कह थी बेरा पट गया नहीं, बता कोन राख्या हमने उस टाइम आ रही हूँ, ना मेरे भाई ने बताई बोल्या। अर मेरा बेरा पटदे बोल्या भाजी आवेगी। हाँ, इसा बैर है बोल्या उसने। मेरा बेरा पट गया नहीं आ रही है, जब ये भाजी आवेगी, जणु के राखे ले जाएगी घर में तै ठा के ना। कदे ले जा सारा घर ना ठा के ना। और बेटा, नुए है बस दुनियादारी, अपना तो हिसाब ना लांदी बेटा, तेरी ननद आ ली। अच्छा, दोनों आ रही हैं। ठीक सै बेटा, अपनी आना सुथरी ढाल है, सारा सौदा ल्या के दिए ना, कहण की तो कोनी जरूरत पड़दी, कर दे नू तो बिना कहे बेटा। अच्छी ये बात सै फिर, मान आदर राखा अपने ननदा का, सासू का, तो उसका भगवान राखे बेबे। आगे तेरे भी बेटे बहू होवेंगे, वे भी देखेंगे बेबे, जिसी देखेंगे इसी बरतेंगे, जिसा कर्म करेगी बेबे, इसा फल तन्ने मिलेगा फिर। अर अपनी तरफ तो अच्छा ही करे बेटा, फल तो देना ना देना भाई, यो तो अपनी किस्मत का है, जो कुछ मिले। और वा तेरी रबण तो घणी याद कर रही थी, नू कहती, "ताई, मन्ने तो घणे दिन हो गए फेटे काली ना।" मखा, ए के करां बेबे, कोनी आया जांदा। अर फिर जाणै बेटा तू, मखा इसी है या तेरी भाभी है या इसी है, बुलाए के राजी होया करे है। तो वा न्यू करके ना मखा घाटे आवे बेटा। ना मखा कहूँगी आवेगी तो, पूछा था मन्ने, रहवेगी वा? नू कहती, "25 तारीख लग तो रहूँगी मैं।" देख ले, आ जाइए तू, 20 धोरे को आ जाइए, अपना सारा काम निपटाए के ना कर लेंगे बालक। अर एक आधा ने ले आइए गैल, कदे सारया ने उड़े छोड़ आवे। बालक भी लोभ करें बेबे छुट्टियां में। ये क्या हो गया, बड्डे हो रहे हैं तो बड्डा ने भी आवे है। ब्याह पाछे तो अपना अपना घर के हो जाएंगे सारे। फिर तो बेबे अगल्यां का भरोसा हो जाए हम, कोई घाले ना घाले नाने माम्या का। अरे इतना कवारे रहो बेबे, इतना तो आए जावें, जी करे बालकां का। और न्यू है बेटा बस दुनियादारी। सारे ढाल की है बेबे, सारे ढाल की बहू सै। कोई ननदां तै दुखी सै, अर कोई बेबे उन तै दुखी सै, सासुआं तै दुखी सै, कोई भाभियां तै दुखी सै। और ये भाभी नू ना सोचदी, हम भी एक जगह ननद हाँ, थारे गैल कोई नू करे, जुकर ताम अपनी ननदां गैल कर रही हो। तो जब तो दुख आवे है नी, पहले अपना लागे हीत में और के लागे भीत में। हाँ, और ननद भी बथेरी चंडाली है बेटा, घणी चंडाली सै। एक छोरी फेटी थी मन्ने एक दिन, शहर जा रही थी अड्डा पे, बेचारी इसी नू बात बतावे थी, नू रोवे थी बेचारी, जमा इतनी तंग कर राखी थी उसकी ननदां ने। अर सुधा का भी जमाना कोन रह रहा बेटा। वा छोरी थी घणी सुधी, ब्याह दी। नू कहती, तीन ननद सै मेरे, अर सासू ने इतनी भूंडी करी है मेरे गैल, बस आंटी पूछे ना। हाँ, अर उसका आदमी है वो बकेल सा है। सासू ननद जुकर कह दे, उनकी मान के ना मार भी दे, पीट भी दे। अर इसे इसे इल्जाम लाए, नू कह आंटी मेरे इसे इसे इल्जाम लाए उनने, जमा छका दी मैं, मरण में नी जीण में। ए बेटी होगी, बेटियां के भी उलाहने, अक बेटी किसी होगी, बेटे क्यों नहीं होए, बेटे क्यों नहीं जामे। और इसी इसी लुगाई हैं, बता बेबे, या भी हाथ की बात सै। ये तो भगवान गोचरी बात सै, जो भगवान देवे वो आवेगा। उसके भी उलाहने छोरी तै, और भी किमें घर में नुकसान हो जाए, उसके भी उलाहने, सारे तो उलाहने मेरे जुम्मे। और सासू भी मरगी, उसकी कटगी रहंद। यो ननद सै, इब बटेऊ तो नू कहती थोड़ा लाग गया, ठीक रहन लाग गया मानण। अरे आंटी, मैं तो बुला नहीं करती मेरी ननदां ने, इतने दुख दे राखे हैं, इतने तकलीफ दे राखी है। बोले बस बात याद आ जाए है नी, कांब जाऊँ हूँ। तो ना तो बस बुला के तो मैं भी राजी हूँ। फिर इसा काम कर राख्या उनने मेरे गैल जमा। मन्ने तो कह्या था बेटा कोई बात नहीं, घर की बेटी सै, बुला लिया करे एकाधी बै। बोले आंटी जी तो मेरा भी करे बुलाण ने, फिर बुलाऊं कुकर? आंदे कदे फेर फेर, इब मुश्किल तै भाई म्हारी गाड़ी लाइन पै आई है, मुश्किल तै भी वो भाई मानण लाग गया है मेरी। इब हम जमा ठीक रवां हाँ। अर मन्ने नू डर लागे है, कदे आंदे हुए फेर फेर किमे न किमे नया बखेड़ा खड़्या कर दें, अर मेरी गृहस्थी फेर खराब हो जावे। बेचारी डर रही थी, के करे। हाँ, मन्ने भी बताई थी बेबे, कईयां पै सलाह ली थी। मखा भाई के करना चाहिए, वा पूछे थी आंटी। आत्मा तो मेरी कहवे है बुला ले, लेकिन मन मेरा कहवे है कि ना बुलावे, बहुत दुख दे राखे हैं। अक आंटी आप बताओ, बुलाऊं के करूं कि ना करूं? तो वे मन्ने तो या सलाह दी, राम तै डर के ना भगवान तै डर के, मखा बेटा कोई बात नहीं, अक आणा चाहवे हैं इब, हाँ, गलती तो माननी चाहिए उन्नै। या बात तो ठीक कहवै तू। हाँ, हाँ, कईयां नै कही थी या बात भी, अक उन्नै आके गलती माननी चाहिए, म्हारे पै गलती होगी अर फेर कोनी करांगे आगे। ले इसी सियां का के भरोसा वे, कोई कहवै था इसी सियां का के भरोसा, फेर बखेड़ा कर दें आखड़ै आके नै, बेचारी नै फेर दिक्कत हो जा। और हाँ, घणी बार बैठी रही वा मेरे धोरै उड़ै बस स्टैंड पै। मखा ए बेटी, दुनिया ए दुखी फिरै है बेबे। के करां मखा बेबे, कुछ नी कह सकदे। आप अपनी सोच है मखा बेटा, जिसी सोच होवै इसी बरत ले हैं। अर इस सोच नै हम बदल भी सकां बेटा, के बदल नी सकदे? सोच नै अच्छी भी बणा सकां हां, सब किमे कर सकै है इंसान जो चाहवै, लेकिन करणा कोनी नी। फिर बता दे, इब कद आवेगी तू? मैं तो जमा आँख पाट गई मेरी तो बाट देख देख के ना। मखा इब भी आवेगी, आज आवेगी, काल तड़कै आवेगी। हे आ जा, ते 2 दिन आ जा तू, कोनी डाटदी मैं घणे दिन तन्नै। आज जा रही है वा तो। नूना जा रही है घेर कानी। अर सुणेगी तो सुणे जागी बेबे, मैं के किमे झूठी बात कहूँ? ना, नू तो डरदी कोनी माड़ी सी भी, त्यार रह जमा लड़न नै तो। हाँ, मैं डर जा, हाँ। के करां बेबे, टिकड़ा खाणा है। हे बेटा, हम तो नू कहां, ना तो भूंडा किसे का जामियो अर ना किसे का आइयो। बेरा नी बेबे, किमे पाछै तै सीख के आवैं हैं अक ना सीख के आंदी, या बात नी समझ में आंदी बेटा। बेरा नी उनके माँ बाप इसे हैं, सिखावैं इसी हैं, अक ये कनपाड़ी सीख के इसी हैं। और अच्छा, चाह बणावै है? ठीक सै बेबे, बणा ले। हमनै तो पी प्या ली चाह चू तो, घाट ए पिया करूँ मैं तो, एक बोतल ए पिए ल्यां हाँ। फेर सूट साट तेरे ले ल्यूँ कपड़ा आला पै अक आके लेवेगी तू? अच्छा, ठीक सै जी, ठीक है, तू तेरे पसंद के ले लिए, पीसे तो लागणे सै। ए बेबे, के बताऊँ तन्नै, एक बात और आएगी मेरै याद बेटा, वार तो होवै, तन्नै भी वार होंदी होगी काम नै। ए बेटी, कर ले काम, मैं तो ठाली बैठी हूँ, अर तन्नै तो काम करणा है, नू कह देगी माँ तो सारी ये फोन पर बतावेगी। ठीक है, और हाँ, पाछै बताऊँगी, बात तो घणी हो रही है कट्ठी। हाँ, ठीक सै, आ जाइए। हाँ, 20 तै पहले आ जाओ तो पहले आ जाइए। और वा ढब्बण तो तेरी बाट देखै थी जमा करड़ी, नू कहै थी घणा जी कर रहा फेटण नै, कई साल हो गए। ठीक है बेटा, कर ले, कर ले, ठीक सै।